हेलो पिला माने वेलकम टू POCC क्लासेस। आज भिडियो रे आमे द डॉक्टर्स वार्ड कहानी रो समरी आलोचना करिबा। कहानी को पूरा छोटिया भिडियो रे कंप्लीट कर देबा। माने पिला माने तुम यदि एई भिडियो देखिलो तेबे पाठर सब डिटेल जानि पारिबो। तेणु भिडियो को स्टार्टिंग रो एंडिंग पर्यंत बिना स्किप करिकि देखो। द डॉक्टर्स वार्ड जे लिखिछंती से राइटर का नाम है आर.के. नारायण। ओके, तो आर.के. नारायण गोटे फिक्शनल टाउन तैयारी करथिले जार ना होची मालगुड़ी। ओके पिला माने एटा एमसीक्यू रे आसी। तेबे एई कहानी रो दुईटी मुख्य चरित्र। डॉक्टर्स वार्ड रो मुख्य चरित्र किए डॉक्टर रमन आउ जनक है गोपाल। डॉक्टर रमन पेशाय जने डॉक्टर, गोपाल पेशाय जने व्यवसायी। डॉक्टर रमन एवं गोपाल दुही जन छोट दिनर सांग। डॉक्टर रमन तांको अंचल रे सबुठु प्रसिद्ध डॉक्टर थिले, किंतु लोक माने तांको पाखकु जाउ नथिले। तार दुईटी कारण हला। प्रथम कारण कोन जे विजिटिंग फीस हिसाब रे से 25 टंका नउथिले एवं द्वितीय कारण है जे से स्ट्रेट फॉरवर्ड थिले। जदि पेशेंट बंचबार नहीं तो सीधा सीधा कहीदेवे, मिछ प्रतिश्रुति देउ नथिले, जद्वारा कि लोक मैंने डरिकी पाखक जाऊ नथिले। पेशेंट जो लास्ट समय आसो से बाध्य होकर डाक्टर रमन पाखक जाऊे। तेज चलो कहानी सारांश को आम ओडिया बुझा। मुख्य चरित्र डॉक्टर रमन एवं तांकर प्रिय बंधु गोपाल। डॉक्टर रमन जड़े अत्यंत दक्ष एवं सत्यवादी चिकित्सक थिले। से मिछ कही रोगी को मिथ्या आश्वासन देवारे विश्वास करू नथिले। तांकर मतरे जड़े डाक्टर काम केवल सत्य कहवा एवं प्रकृति उपरे बाकी सब छाड़ीदेवा। लोक माने तांको पाखकु सेतेबेले आसुथिले जेतेबेले रोगीर अवस्था अति गुरुतर हो जाउथुला। कारण समस्ते जानिथिले जे जदि डॉक्टर रमन जीवन आशा अच्छी बोली कहिबे तेबे रोगी निश्चय बंचिबो। तापरे पिला माने डॉक्टर रमन दिने जानिबाकु पाइले जे तांकर पिलादिनर सबठारु प्रिय बंधु गोपाल अत्यंत असुस्थ एवं मृत्यु सह संग्राम करुछंती। गोपालंक घर को जाई से देखिले जे गोपाल हृदघातर शिकार होइछंती एवं तांको अवस्था अत्यंत संकटापन्न अछि। डाक्टर रमन संगे संगे चिकित्सा आरंभ कले एवं सारा राति तांको पाखरे बसी रहिले। अध राति रे गोपालंकर चेता आसिला। से डाक्टर रमन को पचारिले, मु बंचिबी तो? मते सत कुआ बंधु, कारण जदि मोर मृत्यु निश्चित तेबे मु मोर संपत्ति रो उइल साइन करदेवी, जद्वारा मो परिवार परवर्ती समय असुविधा पड़े नहीं। डाक्टर रमन एक बड़ धर्म संकट रे पड़गले। जदि से सत कहती जे गोपालंकर बंचवार आशा बहुत कम, तेबे सही दुख एवं भयरे गोपालंकर हृदघात होई संगे संगे मृत्यु होई पारे। किंतु से जदि मिछ कहती तेबे गोपाल उइल साइन करी पारिबे नहीं, जहा परिवार पई अन्याय हेबो। माने 225 धर्म घटरे पड़गले। किए? डॉक्टर रमन। कौन करेंगे? किम कर्तव्यम विमूढ़ हो गले। तांको जीवन रे प्रथम थर पई डॉक्टर रमन निजर बंधुंक जीवन बंचाइबा पई मिछ कहबाकू स्थिर कले। से अति आत्मविश्वास सह गोपाल को कहले, तुमे आद्य व्यस्त हो नहीं, तुमर हृदय एवं संपूर्ण सुरक्षित एवं तुम्हें निश्चित बंचीब। डाक्टर यही सकारात्मक शब्द जो कि आम कहूँ डॉक्टर्स वार्ड गोपालंक मनरे एक नूतन जीवन और आशा भरीदेला। आश्चर्यजनक भाव में परदिन सकाले गोपालंक स्वास्थ्य अद्भुत सुधार आसिला एवं से संकटरू मुक्ति हेले। डाक्टर रमन निज सहकारी को कहले, गोपाल केमिति बंचीगला ताहा मो पाई एक रहस्य। तांको बंचिबा चिकित्सा विज्ञान रो बाहरे। यही कहानी दर्शाए जे केबे मिथ्या आश्वासना एवं डाक्टर मुहरु बाहरी थिबा विश्वासपूर्ण शब्द मध्य जड़े मुमूर्षु रोगी को जीवन दान दे पारे। ओके पिला माने आशा करछि समस्ते कहानी बुझिथिबो। एटा तो कहानी रो ओडिया सारांश। देखो एई वीडियो रे तमे ओडिया रे भी जानिबो प्लस इंग्लिश रो भी स्टोरी को मु समराइज कर देछि पिला माने। तेनु वीडियो को निश्चित भाव देखो। ओके, तबे इंग्लिश रे देखिबा। देखो, डॉक्टर रमन was a highly capable and brutal honest physician. He never believed in surrogating the truth or giving false hope to the patients.
He believed that doctor's duty was to state the fact and leave the rest to the nature. People visited him only when the patient was critically ill because everyone knew that if Dr. Raman expressed hope, the patient would definitely survive. One day, Dr. Raman came to know that his childhood friend Gopal was severely ill and on his deathbed. Upon visiting Gopal's house, he discovered that Gopal had suffered a massive heart attack and his condition was extremely critical. Dr. Raman immediately started the treatment and sat by his friend's side at all night. At midnight, Gopal regained consciousness. He looked at Dr. Raman and asked, "Am I going to survive? Tell me the truth, because if my death is certain, I must sign my property will tonight so that my family does not suffer later." Dr. Raman faced a terrible dilemma. If he spoke the truth that Gopal's chances of survival were microscopic, the shock and fear might trigger an immediate fatal collapse. On the other hand, if he hid the truth, Gopal might leave the will unsigned, leaving his family in a financial ruin. For the first time in his professional life, for the first time in his professional life, Dr. Raman decided to lie for the sake of saving a life. Yes, you listen it right. For the sake of saving a life. With absolute with absolute confidence in his voice, he told Gopal, Don't don't worry at all. Your heart is perfectly sound and you are going to live. These words from the doctor filled Gopal with immense hope and a strong will to live. Miraculously, by the next morning, Gopal's health showed an extraordinary improvement and he was completely out of danger. Dr. Raman remarked to his assistant that how Gopal survived would always remain a medical mystery to him. Okay, you listen it right. It will always remain as a medical mystery to Dr. Raman. The story beautifully illustrates that sometimes words of hope and faith have a psychological power greater than any medicine. Yes, greater than any medicine. Okay, ପିଲାମାନେ ମେଡିସିନ ଠାରୁ ବି ସବୁଠୁ ବଡ଼ କିଏ କଥା। ତ ଆଶା କରୁଛି ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଥିବ। ଆଚ୍ଛା, ଇଂରାଜୀରେ ମୁଁ କହୁଛି ଏବଂ ଓଡ଼ିଆରେ କାହିଁକି କହୁଛି ଦେଖ, ଦୁଇଟି ଲାଙ୍ଗୁଏଜରେ କହିଲେ ତୁମେ ପଢ଼ିପାରିବ, ବୁଝିପାରିବ ଏବଂ କ'ଣ କରିପାରିବ ପିଲାମାନେ, ୟାକୁ ତୁମେ ଲେଖିଦେବ, ୟାକୁ ଲେଖିଦିଅ। ଓକେ, ଯେଉଁ ଇଂଲିଶର ଗୁଡ଼ାକୁ ଲେଖିଦିଅ ଏବଂ ଏହାକୁ ଲେଖିକି ପଢ଼। ତାପରେ ନିଜ ମନରୁ ସେଣ୍ଟେନ୍ସ ଫର୍ମାଟ୍ କରିପାରିବ, ଯେଉଁଟାକି ତୁମର ହିଁ ଫାଇଦା ହେବ। ତେଣୁକରି ଉଭୟ ଇଂଲିଶ ଏବଂ ଓଡ଼ିଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ଲେଖିକି ଦେଉଛି। ଓକେ ପିଲାମାନେ, ଆଶା କରୁଛି ସବୁ ପିଲା ଏହାକୁ ବୁଝିପାରିଥିବ। ଓକେ, ସମସ୍ତେ ଟିକେ ସ୍କ୍ରିନସଟ୍ ନେଇଯାଅ। ଓକେ, ସ୍କ୍ରିନସଟ୍ ନେଇଯାଅ ଏବଂ ଏହାକୁ ଲେଖ ପିଲାମାନେ, ଯେତେ ପାରିବ ସେତିକି ଲେଖ। ଲେଖିଲେ କ'ଣ ହେବ, ତୁମର 2 ମାର୍କ ପ୍ରିପାରେସନ୍ ହେଇଯିବ। ଦେଖ, ଷ୍ଟୋରି ବି କ୍ଲିଅର, MCQ ମଧ୍ୟ କ୍ଲିଅର, ତା ସାଙ୍ଗରେ ତୁମର 2 ମାର୍କ କ୍ଲିଅର। MCQ ପାଇଁ ଆମେ କ'ଣ କରିବା, 2 ମାର୍କ ତ ରେଡ଼ି ହେଇଗଲା ଏଥିରେ। ଯେତେବେଳେ ତୁମେ ଲେଖୁଛ MCQ ପାଇଁ ଆମେ MCQ ସେଟ୍ ପୁଣି ଆଣିବା। ଓକେ, ଡିସ୍କସ୍ କରିବା, ଡୋଣ୍ଟ ୱରି ପିଲାମାନେ। ପିଲାମାନେ, ତୁମେମାନେ ଯଦି +2 ସେକେଣ୍ଡ ଇୟର ଆର୍ଟ୍ସ ପଢ଼ୁଛ, ତେବେ ତୁମେ ଆମ POCC କ୍ଲାସେସ୍ରେ ମାଗଣାରେ ଜଏନ୍ ହେଇପାରିବ। ହଁ ପିଲାମାନେ, ପଞ୍ଚସଖା ଅନଲାଇନ୍ କୋଚିଂ ସେଣ୍ଟର ସମ୍ବଲପୁର କେବଳ +2 ସେକେଣ୍ଡ ଇୟର ଆର୍ଟ୍ସ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଣିଛି କୋଚିଂ ବ୍ୟବସ୍ଥା। ଓକେ, ଯେଉଁଟାକି ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାଗଣା। ଡେଲି ଏକ୍ଜାମ୍ ପ୍ରିପାରେସନ୍ ହେବ, ଟପରମାନଙ୍କ ନୋଟ୍ ମିଳିବ, PDF ମିଳିବ, MCQ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ହେବ, PYQ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ହେବ। ତେଣୁ ତୁମେ ଯଦି ଏହି ଆମ କୋଚିଂ ଗ୍ରୁପ୍ରେ ଜଏନ୍ ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ, ତେବେ ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଦିଆଯାଇଥିବା ନମ୍ବରକୁ ଜଏନ୍ କର। ଧନ୍ୟବାଦ, ଜୟ ମା।